त का गीत चलथे? सतनामी बघवा, सतनामी बघवा, सतनामी बघवा, सतनामी बघवा, सबले बड़े हावय तोरे नाम। सतनामी बघवा, सबले बड़े हावय जस काम। सतनामी बघवा। अउ बड़े बड़े तब्बल, बड़े बड़े फरसी, मैं आप मन से पूछना चाहत हूं कि तथागत गौतम बुद्ध के हाथ म कोई तब्बल तलवार हे का जी? हावय गा संत जी, हावय? गुरु कबीरदास जी के हाथ में कोई तब्बल तलवार हे का गा? नइ हे। गुरु रविदास जी के हाथ म कोई तब्बल तलवार नइ हे। मोर परम पूज्य गुरु घासीदास बाबा के हाथ में कोई तब्बल तलवार नइ हे। न महात्मा ज्योतिबा फूले के हाथ म कोई तब्बल तलवार नइ हे बेटी, न तो छत्रपति साहू महाराज के हाथ म तब्बल नइ हे, न तो मोर बाबा साहब डॉक्टर अंबेडकर के हाथ म कोई तब्बल तलवार नइ हे, न तो मान्यवर कांशीराम जी के हाथ म कोई तब्बल तलवार नइ हे। लेकिन का डर हे सतनामी मन ला के कहत हे कि हम सतनामी बघवा अन, हाथ खच्चक ले चल दिही, गर्दन उड़ जही। मेरे दोस्तों, हम बाबा के खानदानी हैं, हमको समता और भाईचारा बढ़ाना चाहिए। जब बाबा जी के जयंती आथे, तो सब माता बहिनी मन सादा सादा कपड़ा पहिनना चाहिए। हमर सतनामी मन के ह शान हे, यही ह मान हे, यही ह आन बान शान हे। सबला सादा कपड़ा पहिनना चाहिए, पगड़ी लगा ले। मैं ह पगड़ी ला ऐसे थोरे लगाए हंव कि मोला सुंदर दिखिया मैं। ये मोर राजा के खानदान के पहचान हे। जोरदार ताली बजाओ गुरु बालक दास के लिए। लेकिन मोर भाई हो, अउ एक ठा गीत चलत हे। अब यही शौर्यता गाना में हमर समाज पूरा लौठी तब्बल धर के चलत हे, तो अब फेर गीत चलावत हे। तो एमा हमर समाज और अन्य समाज में वैमनस्यता बढ़त हे। आप मोर बात ला मानव चाहे मत मानव, हमला बाबा ह समता भाईचारा के साथ, प्रेम के साथ रहना सिखाए हे। जब बाबा जी के जयंती होथे, सादा सादा कपड़ा पहन करके बढ़िया शांति माहौल में पंथी नाचत जावा और जोहत राम कुर्रे के तरफ से 20 रुपया का सप्रेम भेंट, भाई ला जय सतनाम। और प्रेम से जे भाई मिले गली मा, ओ भाई ला गले लगावा के भाई, आज मोर बाबा गुरु घासीदास जी के जयंती होवत हे, आज छोटे मोटे कोला बाड़ी के झगड़ा हे भाई, आज 18 दिसंबर के दिन मैं शपथ लेथंव कि वो कोला बाड़ी के झगड़ा समाप्त हो। का नाम हे दाई? देवंती टंडन जी की तरफ से 50 रुपए के सप्रेम भेंट मिले। जय सतनाम। तो सब ला गले लगा जाबे त तोर तीर म आदमी जुड़त जाही। अउ वोही मेर कहिबे, जब चलथे रे सतनामी के बेटा धुर्रा उड़ाथे ना। जब चलथे रे सतनामी बेटा धुर्रा उड़ाथे ना। त धुर्रा उड़ाना ह काय? तैं धुर्रा उड़ाबे त तोर संग फुतका खाए बर कोन आही? आही एको जगह? नइ आवे फुतका खाए बर तीर में। फेर कहथे गदर मचाथे गा, गदर मचाथे ना, गदर मचाथे जी, गदर मचाथे ना, गदर मचाथे, गदर मचाथे, धुर्रा उड़ाथे ना। असने कहे बाबा, जावा सतनामी समाज हो, जब जयंती मोर आही ना 18 दिसंबर के दिन, त तब्बल धर लहा अउ धुर्रा उड़ाहा अउ गदर मचाहा। असने कहे हे गा? नइ कहे। बाबा जी कहे हे कि सुना हो संत समाज, मनखे मनखे एक समान, हर भाई ला समता, स्वतंत्रता, बंधुत्व, न्याय के आधार पर हमन ला भाईचारा बनाना हे, त वही ला कहत हे, जब चलथे गा जय भीम के बेटा, भाईचारा बनाथे ना। जब चलथे गा सतनामी के बेटा, एकता बनाथे ना। एकता बनाथे गा, सुनता बनाथे ना। एकता बनाथे गा, सुनता बनाथे ना। एकता बनाथे, सुनता बनाथे, भाईचारा बनाथे ना। ताली नहीं बजिस मतलब मोर बात में तुमन सहमत नहीं आ। हमन ला गदर मचाए के आवश्यकता हे का? नहीं, हमन ला एकता और भाईचारा बनाए के आवश्यकता हे। जब चलथे गा जय भीम के बेटा, एकता बनाथे ना। जब चलथे वो जय भीम के बेटी, सुनता बनाथे ना। का नाम हे बेटी? नितिशा बेटी के तरफ से 10 रुपए के सप्रेम भेंट मिले। जोरदार ताली बजाओ बेटी के लिए। पढ़ लिख करके विद्वान बने बेटी। 26 नवंबर भारत के संविधान दिवस मनाना हे। भारत के संविधान ला गा जन जन ला पढ़ाना हे। ऐ मेरे माता बहनों, ऐ मेरे बुद्धिजीवी साथियों, जिस गुरु घासीदास जी के सतनाम आंदोलन को बाबा साहब डॉक्टर अंबेडकर ने भारत के संविधान में लिखा और उस भारत के संविधान में हमको तमाम हक अधिकार दिया, ऐसे भारत का संविधान काकर काकर घर में हे, हाथ ऊपर करा। त होही एक आध जने के घर में। ये दे हमर संत जी के घर में हे, ओकर लिए जोरदार ताली बजाओ सोनवानी जी के लिए। लेकिन मैं आप मन से अनुरोध करे बर आए हंव कि हर के घर में भारत के संविधान होना चाहिए। काबर ओई म नारी के मुक्ति लिखे, नारी मन के अधिकार लिखे हे, गरीब के अधिकार लिखे, हर जाति के सम्मान लिखे हे, सुरक्षा लिखे हे, नौकरी पेशा में जाए बर आरक्षण के व्यवस्था दे हे। तो भारत के संविधान ला पढ़बो तभे तो जानबो अधिकार ला। इसलिए मोर माता बहिनी हो, बुद्धिजीवी साथी हो, हर के घर में भारत के संविधान होना चाहिए। तो 26 नवंबर भारत के संविधान दिवस मनाना हे। भारत के संविधान ला गा जन जन ला पढ़ाना हे। काबर? विनीता जांगड़े जी के तरफ से 50 रुपए के सप्रेम भेंट। बहन जी ला सादर जय सतनाम। अधिकार दिलाथे गा, सम्मान दिलाथे ना। अधिकार दिलाथे वो, सम्मान दिलाथे ना। एकता बनाथे, सुनता बनाथे, एकता बनाथे ना। होय। जब चलथे वो जय भीम के बेटी, एकता बनाथे ना। जब चलथे गा जय भीम के बेटा, सुनता बनाथे ना। जोरदार भारत के संविधान के लिए ताली बजाइए। चारों दिशा मा गूंज उठे हे जय सतनाम के नारा जी। ये चारों दिशा मा गूंज उठे हे जय भीम के नारा जी। हम बहुजन के राज लाबो, है संकल्प हमारा जी। हम सतनामी के राज लाबो, है संकल्प हमारा जी। वही भारत के संविधान सांसद बनाथे गा, विधायक बनाथे ना, मंत्री बनाथे गा, मुख्यमंत्री बनाथे ना, एकता बनाथे, सुनता बनाथे, एकता बनाथे ना। अनिल बनारसी जी की तरफ से 50 रुपए के सप्रेम भेंट, भाई ला सादर जय सतनाम। बोलिए भारतीय संविधान जिंदाबाद। जिंदाबाद कहे नइ सीखे का बहिनी हो? बोला भारतीय संविधान जिंदाबाद। कम आवत हे आवाज ह। अभी भारत के संविधान के जिंदाबाद ल नइ सीखे गा, सिखाना बड़ा जरूरी हे। पढ़े लिखे अधिकारी के संग मा हमला आगू बढ़ना हे। अपन समाज के छोटे बड़े ला संग मा लेके चलना हे। ए मोर माता बहिनी हो, हमर समाज में वही भारत के संविधान के बदौलत collector, commissioner, doctor, engineer, barrister और पूरे भारत देश म छोटे बड़े कर्मचारी अधिकारी करके कतका कन हे मालूम हे गा? 28 लाख अनुसूचित जाति के अधिकारी कर्मचारी हे। ये काकर बदौलत हे? बाबा गुरु घासीदास के सतनाम आंदोलन और बाबा साहब डॉक्टर अंबेडकर के भारत के संविधान की बदौलत 28 लाख अधिकारी कर्मचारी हे। जरा जोरदार ताली बजाओ संविधान के लिए। तो अपन समाज के जो नीचे तबके म व्यक्ति गरीब हे, ओहू ला साथ म लेके चलना हे। फेर खुशी मनाबो गा, झंडा लहराबो ना, खुशी मनाबो गा, झंडा लहराबो ना, एकता बनाबो, सुनता बनाबो, एकता बनाबो ना। अब फेर तहाँ जब चलथे गा जय भीम के बेटा, एकता बनाथे ना। जब चलथे वो सतनामी के बेटी, सुनता बनाथे ना, एकता बनाथे ना, सुनता बनाथे ना, एकता बनाथे ना। इसलिए मेरे माता बहनों, मेरे बुद्धिजीवी साथियों, जब बाबा जी का जयंती हो तो बाहरी शौर्यता दिखाने की आवश्यकता नहीं है, लेकिन हमें मान्यवर कांशीराम जी कहते थे कि भाई, आप बैलेट के साथ साथ बुलेट की भी तैयारी रखो। इसका मतलब, जब आपके समाज के ऊपर कोई अन्याय अत्याचार करेगा, हमारी बहन बेटियों के साथ कोई दुर्व्यवहार करता है, तो उस समय हम संत बन करके शांत बैठे रहेंगे तो आपके समाज के ऊपर आक्रमण होगा। तो हमें वो समय अपनी शौर्यता दिखाना है कि ऐ अन्याय अत्याचार करने वाले लोगों, ये सतनामी का खानदान है, कोई अन्याय अत्याचार सहने वाला नहीं है। इसलिए अंदर तैयारी रखो, ये बाहर दिखावा करेंगे तो फिर आप जैसे जैसे बाहरी दिखावा करेंगे, आपका प्रतीकात्मक रूप, वो उससे डबल तैयारी कर लेंगे। इसलिए हमें अंदर तैयारी करना चाहिए अपने मान सम्मान के रक्षा के लिए और अपने हर सर्व समाज में जाकर भाईचारा बनाए। तो आइए, हम इस सतनाम क्या चीज है, मैं शिक्षा की ओर लेके जाता हूं कि हर जयंती में मैं अपने छात्र छात्राओं के लिए गीत गाता हूं कि शिक्षा की ओर चले जाएं, हम आगे बढ़ें। मोर रानी बेटी पढ़ लिख के हो जावो होशियार, मोर राजा बेटा पढ़ लिख के हो जागा होशियार, मोर रानी बेटी पढ़ लिख के हो जावो होशियार, मोर राजा बेटा पढ़ लिख के हो जागा होशियार। तोर ले बनही बिगड़ही सरकार वो मोर रानी बेटी, ये गा मोर राजा बेटा। तोर ले बनही बिगड़ही सरकार वो मोर रानी बेटी, पढ़ लिख के हो जावो होशियार, मोर राजा बेटा पढ़ लिख के हो जागा होशियार। दुनिया ला एक बना के कर ले तैयारी परीक्षा के। परिणाम मिलही तोला वो बेटी अपन मन के इच्छा के। परिणाम मिलही तोला ग बेटा अपन मन के इच्छा के। त 10वीं 12वीं पढ़त हा बेटी हो, 3 दिन ला जयंती में बइठे रहा। कइसे हो? बइठे रहा ना? ऐ मेरे छात्र छात्राओं, चाहे बाबा गुरु घासीदास का जयंती क्यों ना हो, चाहे कोई प्रोग्राम क्यों ना हो, जे लइका के 1 मार्च से पेपर हे अउ वो 3 दिन ले जाग के जयंती के कार्यक्रम देखत हे, ओ लइका ह मेरिट में आही। 3 दूनी माने 1 हफ्ता के ओकर समय बर्बाद, अउ 1 हफ्ता में कतका कन क्वेश्चन तैयार होही? 1 दिन में एक क्वेश्चन, त 7 दिन में सात क्वेश्चन, अउ वही कहीं सात क्वेश्चन ह फंस गे, तो बेटी बेटा मन मेरिट में आ जाही। इसलिए अब आखिरी हे, देख डारा त देख डारा। अब एती 1 मार्च के पेपर के तैयारी करना हे, ठीक हे? जोरदार बेटी मन के लिए ताली बजावा। तो रात दिन ला एक बना के कर ले तैयारी परीक्षा के, अउ परिणाम मिलही तोला ग बेटा अपन मन के इच्छा के। दाई ददा कहिथे बारंबार वो मोर रानी बेटी, ए गा मोर राजा बेटा पढ़ लिख के हो जा गा होशियार, मोर रानी बेटी पढ़ लिख के हो जाओ होशियार। एक पढ़ना पढ़िच बेटी बाबा भीम महान वो, पढ़ लिख के राजा बेटा बना दीस संविधान गा, पढ़ लिख के रानी बेटी बना दीस संविधान वो। ऐ मेरे छात्र छात्राओं, एक पढ़ना डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ने पढ़ा, अउ छात्र मन स्कूल के अंदर में बइठे, लेकिन जाति पाति छुआछूत के कारण बाबा साहब अम्बेडकर ला स्कूल के बाहिर म सुन के पढ़ना पड़य। बतावा कतका कन कठिन मार्ग हे। बाबा साहब अम्बेडकर ला तख्ता छुए के अधिकार नइ रिहिसे, ना ओला नल के टोटी छुए के अधिकार नइ रिहिसे, अउ स्कूल के बाहर सुन के पढ़य। अउ अइसे पढ़ना पड़ही, जइसे पढ़ना पड़ही कि आज पूरे विश्व में बाबा साहब डॉक्टर अम्बेडकर जइसे विद्वान पूरे विश्व में जन्म नइ ले, न जन्म लेवय। जोरदार ताली बजाओ ओकर लिए। अउ आज चाहे जापान हो, अमेरिका हो, ऑस्ट्रेलिया हो, कोलंबिया हो, लंदन हो, पूरे विदेश में जा करके देखा कि बाबा साहब डॉक्टर अम्बेडकर के भव्य मूर्ति लगाए हे अउ ओकर नीचे में लिखे हे अमेरिका में सिंबल ऑफ नॉलेज। का? ओकर हिंदी में अनुवाद होथे ज्ञान के प्रतीक। अगर पूरे विश्व में कोई सिंबल ऑफ नॉलेज, ज्ञान के प्रतीक हे, तो विश्व रत्न डॉक्टर बाबा साहब भीमराव अम्बेडकर। जोरदार ताली बजाओ ओकर लिए। आज वही बाबा साहब डॉक्टर अम्बेडकर के बदौलत हमला पढ़े के अधिकार मिले, अच्छा भोजन करे के अधिकार मिले, अच्छा मकान में रहे के अधिकार मिले हे, अच्छा खाना खाए के अधिकार मिले हे। लेकिन आज जयंती के अवसर म, चाहे अउ मेला ठेला में, का कहत हे दाई ददा मन, जा बेटी, बीरेन चतुर्वेदी आही रात के, जगह नइ पाबो, बोरा ल डिसा के आ जा। त डिसवावा ददा अपन अपन लइका करा, जगह नइ पाबो। ऐ मेरे माता बहनों, हमें कोई दुश्मन चाह रहा है कि ये सतनामी समाज, ये साहू समाज, ये यादव समाज, ये पटेल समाज, ये पिछड़ा समाज, ये आदिवासी समाज केवल रोटी खाए और रात में तमाशा देखता रहे और सत्ता की चाबी हमारे हाथ में हो, हमारा बच्चा कलेक्टर बने, हमारा बच्चा कमिश्नर बने। ये दुश्मन काम कर रहा है और हमला धरा दे हे रोटी और तमाशा। तो तमाशा कम देखना है, मान सम्मान, हक अधिकार और सम्मान के साथ रोटी प्राप्त करे बर ज्ञान के मार्ग में चलना बड़ा जरूरी है। इसलिए मोर माता बहनी हो, आज वही बाबा अंबेडकर के बदौलत हमला पढ़े लिखे के अधिकार मिले हे। लेकिन का करबे, आज नाचा कूदा में पड़ करके यही मानव समाज पैसा ज्यादा खर्चा करत हे, ज्ञान कम प्राप्त करत हे। तो हमला कम पैसा खर्चा करना है और ज्ञान ला ज्यादा प्राप्त करना है। ऐसे गुरु घासीदास जी संत समाज में समझाए हैं। तो बन जाबे कलेक्टर, कमिश्नर, प्रशासनिक अधिकारी वो। बेटी बेटा के नाम से ददा ला जाने दुनिया सारी वो। बेटी बेटा के नाम से दाई ला जाने दुनिया सारी। क्या कहा बाबा साहब अंबेडकर ने कि ऐ मेरे मानव समाज के लोगों, अगर ये बेटी मन ला कोनो जानथे ये गांव में, त ओकर दाई ददा, ओकर परिवार के नाम से जानथे। सही है ना? लेकिन कथे बाबा साहब अंबेडकर, एक रोटी कम खावा। ये बात ला गाडगे महाराज भी कहे, एक रोटी कम खावा, लेकिन अपन बेटी बेटा ला पढ़ावा लिखावा। लेकिन आज भर भर पेट मिले हे, तभो ले पढ़े लिखे बर पीछू हन, तो ये तो पीछे होए के कारण है। लेकिन का करबे, जे समाज में 10 कलेक्टर, 20 बैरिस्टर, 30 इंजीनियर होही, बाबा साहब अंबेडकर कहे हैं कि मेरे समाज के लोगों, जिस समाज में 10 कलेक्टर, 20 बैरिस्टर और 30 इंजीनियर होगा, उस समाज को कोई माई का लाल उंगली उठा के देखने वाला पैदा नहीं होगा। ये बाबा ने कहा। लेकिन हमारा समाज में 600 कलेक्टर है। कितना? भारत देश में 600। मैंने कहा 28 लाख अधिकारी कर्मचारी हैं, लेकिन आज समाज के ऊपर उंगली उठाया क्यों जा रहा है? आपके चैत्य स्तंभ को काटा जा रहा है, कहीं सतनामी को मारा जा रहा है, कहीं आदिवासियों के मुंह में पेशाब किया जा रहा है, कहीं बहन बेटियों के साथ बलात्कार हो रहा है। क्यों? इसलिए कि हम गुरु के ज्ञान को भूलते जा रहे हैं। अगर गुरु का ज्ञान को हम पकड़ें, तो निश्चित ही हमारे ऊपर अन्याय अत्याचार नहीं होगा। एक झन कथे, मैं हा जब जिला पंचायत में उपाध्यक्ष रहें, मैं कलेचकार नो हा, एक पार्टी के नेता भी हा, और 5 साल मैं मंडी के सदस्य भी रहें, और 5 साल जिला पंचायत जांजगीर चांपा के जिला पंचायत के उपाध्यक्ष भी रहें। तो जब मैं शिक्षा समिति के सभापति रहंव, तो वार्षिक उत्सव में जाके मोला मौका मिलय मुख्य अतिथि बनावय स्कूल में गा। तो मैं एक ठे स्कूल में देखें, और बहुत स्कूल में ऐसे होथे कि जब मैं मुख्य अतिथि के आसन पर विराजमान हा, वही गुरुजी, हेलो, हेलो, वही स्कूल के गुरुजी एक झन लड़की बना दीस, एक झन लड़का बना दीस गा। ना तो ओला गुरु बाबा के पंथी गीत मिलिस भाई, ना तो बाबा साहब अम्बेडकर के क्रांतिकारी गीत मिलिस, ना छत्तीसगढ़ के परंपरा के कोई गीत, करमा सुआ ददरिया, ददरिया नहीं, जंवारा, पंथी, ये हा हमर छत्तीसगढ़ के परंपरा गीत हे। ये गीत में डांस करा मोर लइका मन ला, मोर बेटी बेटा ला। लेकिन गुरुजी, गु माने अंधकार, रु माने प्रकाश, गुरु जो है अंधकार से प्रकाश की ओर लेके जाता है। लेकिन मैं उन गुरुओं को प्रणाम करता हूँ। आप अंधकार से प्रकाश की ओर ले जाइए, प्रकाश से अंधकार की ओर अगर लेके जाएंगे तो मानव समाज का संस्कार खराब हो जाएगा। देखबे कइसे करंट पहुंचथे पंडित, वही मेरा डीजे में लगा दीन। खा ले वो गुपा छुपा मजेदार। ए, मैंने कहा बंद कर तेरा डीजे। तय शिक्षा समिति के सभापति जांजगीर जिला के, जेमा छह विधानसभा होथे, और वही जांजगीर जिला में 12 लाख मतदाता हे, और 12 चौक 48, एक परिवार में चार सदस्य, तो कतका होगे? 20-25 लाख जनसंख्या वाला जिला के मैं सभापति हूं। अब मोई ला बला करके तुमन कहत हा, ददरिया बांटत हा, लइका करा खा ले गा गुपचुप मजेदार। मैं कहें, ये अच्छा बात नहीं है भाई, बंद करो, नहीं तो फिर मैं जाता हूं। जब मोर पारी आइस, तो फिर वही आयोजक ला मैं ह ऐसा सबक सिखाएंव भाई कि ओकर गाना ह ददरिया कहा बंद होगे। अब लेवा तो मैं कहें बइठे हंव, कोन कोन गाना में डांस करात हा बतावा। त जतका छांटे रहय फुहड़ता गीत ततका ल बंद कर दिन, तहां देशभक्ति के गीत चालू करिन। तो मैं कहें, सुना बेटी हो, एक गाना के अर्थ ओतकेच बेर बना दें मैं हा कि जे कलाकार देखथे तसने लिख देथे। बेटी वो पढ़ के हो जा होशियार, बेटा गा पढ़ के हो जा होशियार, बेटी वो पढ़ के हो जा होशियार, बेटा गा पढ़ के हो जा होशियार। सुन ले वो मोर बेटी, झन करबे एती तेती, सुन ले गा मोर बेटा, हो जाबे सचेता, बाबा के बात ला विचार। पढ़ ले, गढ़ ले, गढ़ ले, बेटी वो पढ़ के हो जा होशियार, बेटा गा पढ़ के हो जा होशियार। त मोला पता हे, एमा ताली नइ बाजय। काबर ते शिक्षा ग्रहण करना कठिन मार्ग हे। मेरे छात्र छात्रा हो, हमला शिक्षा ग्रहण करना हे। मैं आप ला बताना चाहत हंव, एक झन फेर खड़ा हो का कहि दिस, भारी शिक्षा के गीत गात हे डहरिया, गुरु बाबा के जयंती कालेच, परसों के बात हे ना, बाबा के जयंती में आए हच, पंथी गीत नइ गातच। त एक झन अभी देरी से इनाम अभी मोर भाई हा के पंथी गीत लगावे, त कइसे गाथे देखत रहिहा। तैं बरता रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरता रहिबे गा। तैं बरता रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरता रहिबे। ये जुगुर जुगुर दिया कस बरता रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरता रहिबे गा। जुगुर जुगुर दिया कस बरता रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरता। ये हे। ये गाना के अर्थ समझथा? बाबा गुरु, वो कलाकार के सम्मान करत हंव, लेकिन शब्द बाबा के लिए कइसे जोड़ना हे, ये भी हमला सीखना हे। का कहत हे, देखिए अर्थ ह। तैं बरता रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरता रहिबे। मेरे दोस्तों, हर शब्दों का बहुत बड़ा अर्थ होता है। हमारा बाबा कोई जोगनी नहीं, जोगनी ह प्रकाश देथे बेटी। देखे हा जी, बादल म रात के जोगनी ह उठे, कोहू ल प्रकाश दिखाथे? नइ दिखाय, जुगुर जुगुर बरत रथे। तो मोर माता बहिनी हो, गाना के भाव कहत हे, तैं बरता रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरता रहिबे। अरे भाई, मेरा बाबा गुरु घासीदास जी कोई छोटा मोटा जोगनी नहीं है। हमें गाना चाहिए और सबको गाना चाहिए। तैं बरता रहिबे बाबा मोर, चंदा सूरतिया कस बरता रहिबे। तैं बरता रहिबे बाबा मोर, चंदा सूरतिया कस बरता रहिबे। ये चंदा सूरतिया कस बरता रहिबे बाबा, चंदा सूरतिया कस बरता रहिबे गा। चंदा सूरतिया कस बरता रहिबे गुरु, चंदा सूरतिया कस। ये हे, तैं बरता रहिबे बाबा मोर, चंदा सूरतिया कस बरता रहिबे। तैं बरता रहिबे बाबा मोर, चंदा सूरतिया कस बरता रहिबे। जोगनी थोरा कन दिखथे अउ चंद्रमा सूर्य उगथे ना अपने आप। त मोर बाबा गुरु घासीदास जी हा एक सूर्य के समान हे, सूर्य। हे बाबा, जैसे सूर्य हा पूरा विश्व ला प्रकाश दिखलाथे, काला? पूरा विश्व, हर जाति, हर धर्म के मानने वाला व्यक्ति ला। तो मेरा गुरु घासीदास बाबा सूर्य के समान ज्ञानी है, सूर्य के। जरा जोरदार ताली बजाइए। कोई जोगनी नहीं है। मेरा बाबा गुरु घासीदास चंद्रमा की भांति, कतको घटिया घनघोर अंधियार रहे, लेकिन चंद्रमा जब उगथे तो वो जो अंधेरा हे तेहा समाप्त हो जथे। ठीक ओसने प्रकार ये भारत देश म कतको घनघोर अंधेरा रहिस, जाति पाति रहिस, भेदभाव रहिस, छुआछूत रहिस, वही मेरा चंद्रमा के समान मोर बाबा गुरु घासीदास जी हा ओ घनघोर झूठ ला समाप्त करके सत्य के राज लाए के कोशिश करिस। जोरदार ताली बजाइए। ऐ मोर माता बहिनी हो, ओई मा के उठ करके एक झन संत ह कहत हे कि डहरिया, तोला तो पंथी गीत गाना चाहिए गा। तो मैं कहें, सुन गा भाई, मैं बाबा गुरु घासीदास जी के जन्म से लेकर के ओकर खानदान के मोर करा शोध किए हुए ये भंडार भरे हे। एमा पूरा लिखा हे। अउ मैं असने नहीं लिख दे हंव कि कोकरो ला देख दे अउ लिख दे। सबसे पहले ओमा तर्क किए गए हे, ओमा छाने गए हे, ओकर बाद में मान के लिखे गए हे। रोटी, कपड़ा और मकान, रोटी, कपड़ा और मकान और सम्मान, ये चारों सतलोक समान, बाबा गुरु घासीदास जी कहे हे। जोरदार ताली बजाओ। इसलिए हमर लिए कोई माँ बाप अगर दुनिया में नहीं हे तो हमर स्मृति हे, याद रखे के लइक हे, वो स्वर्ग नहीं गे। इसलिए निवेदन हे, स्वर्ग शब्द ला हटाना हे समाज ला। कतको बड़ गलत करत हे तेकरो आगू म स्वर्गी, अउ कतको बड़ अच्छा काम करत हे तेकरो आगू म स्वर्गी। त नरक कोन गइस? ह गा, डाकू घला ह खतम होत हे तभो स्वर्गी। अउ हमर बेटी, दाई, बहिनी मन अच्छा काम करके जथे, हमर दादा परदादा मन, ओकरो आगू म स्वर्गी। त दूनों के आगू म कइसे स्वर्गी लिखाही? जे डाकू काम करे हे, जे गंदा काम करे हे, तेकर जगह म तो नरकी लिखाना चाहिए। इसलिए स्वर्ग के बात नहीं हे, हमर लिए दिवंगत, हमर लिए स्मृति शेष हे, हमर लिए पूजनीय हे हमर दादा परदादा मन। इसलिए ये सीख के बात हे, छोटे छोटे बात हे। तो एक झन संत कहत हे, बिना पढ़े लिखे जिनगी होथे गा अधूरा। यूट्यूब म देखिहा बेटी मोर गीत ला, रोहित डहरिया सर्च करके तो गीत आही। बिना पढ़े लिखे जिनगी होथे गा अधूरा, बिना पढ़े लिखे जिनगी म नहीं होवय तोर पूरा। बिना पढ़े लिखे जिनगी हवय गा अधूरा, बिना पढ़े लिखे सपना नहीं होवय तोर पूरा। आजा कका गगा पढ़े बर, जिनगी ला गढ़े बर। आजा कका गगा पढ़े बर, जिनगी ला गढ़े बर, जिनगी ला गढ़े बर, जिनगी ला गढ़े बर। त किस्सा ला सुनावत हंव, वो चीज गीत लगात के झन कहिहा। काबर शिक्षा की ओर मोला ले जाना बड़ा जरूरी हे। तो चंदा के बिना नहीं तो दिखे रद्दा बाट, अब बिना गुरु के चेला अधूरा पार नहीं होय घाट। बिना गुरु के चेला अधूरा हो जाथे। तो कोन गुरु? मैं वो कनफुंक्का गुरु नहीं कहंव। कान ला फूंक दिस, वही गुरु के बिना अधूरा हो जाही पार घाट ह। ऐसा कोई बात नहीं। मेरे माता बहनों, हमें धार्मिक गुरु चाहिए। धार्मिक गुरु कैसे? ये धर्म के नाम पे अगर कोई ला गुरु बनाबे तो संत सन्यासी बन करके दुनिया में नाम कमा सकत हस, और कहीं तोला आसाराम और राम रहीम सही धार्मिक गुरु मिल गे तो फिर जेल के अंदर में बंद होए लागही। इसलिए सोच समझ के गुरु बनाना है, धार्मिक गुरु। फिर कहे बाबा सामाजिक गुरु, फिर तैं बेटा बना ले आर्थिक गुरु, तैं शैक्षणिक गुरु बना ले, तैं हा राजनीतिक गुरु बना ले, अउ सच्चा गुरु तोला मिल गे हर क्षेत्र में, तो विद्वान बन जाबे। अउ अगर ढोंगी गुरु मिल गे, तो जीवन ह बर्बाद हो जाही। आस्था टंडन, हीना टंडन, आयुष कुर्रे जी के तरफ से 10 रुपया, चांद और सूरज दोनों भाई के तरफ से 20 रुपया, ग्राम छाती, काय? छाती गांव हे। चंदा, चांद और सूरज के लिए जोरदार ताली बजावा। मैं आशा करत हूं चांद और सूर्य की तरह समाज ला प्रकाश देवाही अउ दिही। 10 रुपए के सप्रेम भेंट मिले हे। दुष्यंत, हिमांशी, अवांशी के तरफ से 20 रुपए के सप्रेम भेंट मिले हे। जय सतराम। तो मोर बहिनी हो, चंदा के बिना नहीं तो दिखे रद्दा बाट, अउ बिना गुरु के चेला अधूरा पार नहीं होवे घाट। तो बिना स्कूल जाए तोरे जिनगी हे कोरा, अउ सुन ले दुकालू सुकालू बेटी मोर मंटोरा, आजा कका गगा पढ़े बर, जिनगी ला गढ़े बर। हाँ, आजा कका गगा पढ़े बर, जिनगी ला गढ़े बर। तैं मंटोरा ला काबर जोड़े जानथा? ए ह मोरे साली के नाव हे मंटोरा। त ओह रहिसे पढ़े बर थोकन कमजोर। त एक दिन गाना ला गा दे, ओकरे आगू म मैं देखे तेला लिख दे। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।